श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशङ्करं लोकशङ्करं। महिम्नः स्पन्तानं मदनपरिपन्थिप्रणयिनी प्रपूर्णेर्नेतुं ते भवति यतमानोऽपि कथम। तथापि श्रीकाञ्ची विकृतिरसि रसिके कोऽपि मनसो विपाकस्त्वत्पाद स्तुतिविधिषु जल्पाकयति मां। कलग्राही पौरन्दरपुरवनी पल्लवरुचां धृतप्रातं यानाम् अरुणमहसाम् आदिमगुरु समिन्दे बन्दूकस्तबक सहयुत्वा दिशि दिशि प्रसर्पन् कामाक्ष्याचरण किरणानाम् अरुणिमा मरालीनां यानभ्यसनकलनामूलगुरवे दरिद्राणां प्राणव्यतिकरसुरोद्यानतरवे तमस्काण्डप्रौढे प्रकटतिरस्कारपटवे जनोऽयं कामाक्ष्या चरणनलिनाय स्पृहयते वहन्तीं सैन्दूरीं सरणिवनं रामरपुरी पुरन्द्री सीमन्ते कविकमलबालार्कसुषमा त्रयी सीमन्तिन्यास्तनतट निचोलारुणपटे विभान्ते कामाक्ष्या पदनलिनकान्तिर्विजयते प्रणम्रीभूतस्य प्रणयकलहत्रस्तमनसः स्मरारातेश्चूडा विहति गृहमे देहि मकर ययो सान्द्यां कान्तिं वहति सुषमाभिश्चरणयो तयोर्मे कामाक्ष्या हृदयमपतन्द्रं विहरतां ययो पीठायन्ते विबुधमुकुटीनां पटलिका ययो सौदायन्ते स्वयमुदय भाजो भणितय ययोर्धासायन्ते सरसिजभवाद्यचरणयो तयोर्मे कामाक्ष्या दिनमनुवरीवर्तु हृदयम् नयन्ति सङ्कोचं सरसिजरुचां दिक्परिसरे सृजन्ति लौहित्यं नखकिरणचन्द्रार्कखचिता कवीन्द्राणां हृत्कैरवकिसनोद्योगजननी स्फुरन्ति कामाक्ष्या चरणरुचिसन्ध्या विजयते विरावैर्माञ्जीरै किमपि कथयन्तीव मधुरं पुरस्तादानं रे पुरविजयिनि स्मेरवदने वयस्येव प्रौढा शिथिलयति या प्रेमकलह प्ररोहं कामाक्ष्या चरणयुगले या सा विजयते सुपर्वस्त्रीलोला लकपरिचितं षट्पदकुलै स्फुरल्लाक्षारागं तरुणतरणी ज्योतिररुणै वृतं कान्त्यां भोभे विसृमरमन्दै सरसिजै विधत्ते कामाक्ष्या चरणयुगलं बन्धुपदवीं रजसंसर्गेऽपि स्थितमरजं सामेव हृदये परं रक्तत्वेन स्थितमपि वैरक्तैकशरणम् अलभ्यं नन्दानां दददपि सदा मन्दगदितां विदत्ते कामाक्ष्या चरणयुगमाश्चर्यलहरीम् जटालामञ्जीर स्फुरदरुणरत्नां शुनिकरै निषीदन्ति मन्द्ये नखरुचिजरीगाङ्गपयसां जगत्त्राणं कर्तुं मम जननि कामाक्षि नियतं तपश्चर्यां दत्ते तव चरणपादोजयुगलीम् तुलाकोटिद्वन्द्व क्वनितभनिताभीतवचसो विनम्रं कामाक्षी विसृमरमः पाटलितयो शनं विन्यासेन शपिततपसोर्मे ललितयो पुनीयान्मूर्तानां पुरहरपुरन्द्रे चरणयो भवानी द्रुह्येतां भवनिबिडतेभ्यो मम मुहो तमो व्यामोहेभ्यः तव जननि कामाक्षि चरणौ ययो
पयोर्लाक्षाभिन्दो स्फुरनधरणा दुर्झटिजटा कुटीराशोणाङ्कं वहति वपुरेणाङ्ककलिका पवित्रे कुर्यर्नो पदतलभुवः पाटलरुच परागास्ते पाप प्रशमनधुरीणा परशिवे कणं लप्तुं येषां निजशिरसि कामाक्षि विवशा वलन्तो व्यातन्वन् त्यहमहमिकां वासवमुखा बलाकामालभिर्नकरुचिमयीभिः परिवृते विनम्रस्वर्णारी विकचकचकालाम्बुदकुले स्फुरन्तः कामाक्षी स्फुटदलितबन्दूकसुहृद तडिल्लेखायन्ते तव चरणपादोजकिरण सरागः सत्त्वेषः प्रसृमरसरोजे प्रतिदिनं निसर्गादाक्रामन् विबुधजन मूर्धानमधिकं कथं कारं मात कथय पदपद्मस्तव सतां नतानां कामाक्षी प्रकटयति कैवल्यसरणिं जपालक्ष्मी श्रोणे जनितपरमज्ञाननलिनी विकासव्यासङ्गो विपलितजगज्जाड्यगरिमा मनः पूर्वां ध्रिमे तिलकयतु कामाक्षि तरसा तमस्काण्डद्रोही तव चरणपादोजरमण नमस्कुर्मप्रेङ्गुण्मणिकटकनीलोत्पलमः पयोधौ रिङ्गद्भिः नखकिरीटपेनैर्धवलितो स्फुटं कुर्वाणाय प्रभचलधौर्वानलशिखा वितर्कं कामाक्ष्या सततमरुनिम्ने चरणयो शिवे पाशायेताम् अलगुणितमकूपकुहरे दिनाधीशायेतां मम हृदयपातोजविपिने नभो मासायेतां सरसकवितारीतिसरति त्वदीयौ कामाक्षी प्रसृतकिरणौ देवि चरणौ निषक्तं श्रुत्यन्ते नयनमिव सद्वृतरुचैरुचिरै समैर्जुष्टं शुद्धैरादरिमिव रम्ये द्विजगणै शिवे वक्षो जन्म द्वितयमिव मुक्ताश्रितमुमे त्वदीयं कामाक्षी प्रणतशरणं नौमि चरणम् नमस्या संसज्जन् नमुचि परिपन्ति प्रणयिनी निसर्गप्रेङ्कोलद् कुरलकुलकाला हि शबले न कच्चाया दुक्तो दधिपयसि ते वैद्रुमरुचां प्रचारं कामाक्षी प्रचुरयति पादाब्ज सुषमा कदा दूरीकर्तुं कटुदुरितकाकोलजनितं महन्तं सन्तापं मदनपरिपन्थिप्रियतमे शनाते कामाक्षी त्रिभुवनपरितापहरणे पटीयां संलप्स्ये पदकमलसेवामृतरसं ययो सान्द्यां रोचि सततमरुनिम्ने स्पृहयते ययो चान्द्रीकान्ति परिपतति दृष्ट्वा नकरुचिं ययो पाकोद्रेकं पिपटिषति भक्त्या किसलयं मृधिम्न कामाक्ष्या मनसि चरणौ तौ तनुमहे जगन्नेदं परमिति परित्यज्यतिभे कुशाघ्रिय स्वान्तैः कुशलदिशनैः शास्त्रशरणैः भवेष्यं कामाक्षी दुध्रुवमकृतकानां गिरिसुते गिरामैदं पर्यं तव चरणपद्मां विजयते कृतस्नानं शास्त्रमृतसरसि कामाक्षी
नितरां ददानं वैषद्यं कलितरसमानन्दसुधया अलङ्कारं भूमे मुनिजनमनश्चिन्मयमहापयोधेरन्तस्तं तव चरणरत्नं मृगयते मनोगेहे मोहोद्भवति मणिमिरपूर्णे मम मोहो दरिद्राणि कुर्वन् दिनकरसहस्राणि किरणै विदत्तां कामाक्षी प्रसृमरतमो वञ्चनजनः जनादं सान्निध्यं चरणमणिदीपो जननि ते कवीनां चेतोवन्नकरुचि सम्पर्कि विबुधस्त्रवन्तस्त्री त्रवन्ति स्रोतावत् पटुमुखरितं हंसकरवै धिनारम्भश्रीवन् नियतमरुणच्चाय सुभगं मदन्तकामाक्ष्या स्फुरतु पदपङ्केरुहयुगं सदा किं सम्पर्कात् प्रकृतिकठिनैनाकिमुकुटै तटे निहाराध्रे अधिकमनुना योगी मनसा विभिन्ते सम्मोह शिशिरयति भक्तानपि दृशाम् अदृश्यं कामाक्षी प्रकटयति ते पादयुगलम् पवित्राभ्यामम्भ प्रकृतिमृदुलाभ्यां तव शिवे पदाभ्यां कामाक्षी प्रसभमभिभूतैः सचकितैः प्रवालैरम्भोजैरपि च वनवासव्रतदशा सदैवारभ्यन्ते परिचरितनानाद्विजगणैः चिरादृश्या हंसैः कथमपि सदा हंससुलभं निरस्यन्ति जाड्यं नियतजडमत्यैकशरणम् अदोषव्यासङ्गा सततमपि दोषाप्तिमलिनं पयोजं कामाक्ष्या परिहसति पादाब्जयुगली।